ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे
क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः ॐ क्षं ह्रां ह्रीं रुद्रप्रत्यङ्गिरे क्षं ह्रां ह्रीं हुं हुं फट्टः